हर हर महादेव। हम विजेंद्र गिरी पूरा बिहार के लोग के हार्दिक स्वागत अभिनंदन। सावन के ढेर सारा शुभकामना। बाबा बैजनाथ से निवेदन करो, बाबा विश्वनाथ से निवेदन करो, हर परिवार में अच्छा होके सबकर बाल गोपाल खूब निरोग स्वस्थ रहे। और एगो बात बताओ, मैं खुशी होता इस सावन के पावन महीना में ये चारू मूर्ति जौन जी पहुँचल बा। इनकर नाम बा पंकज पुरी जी, बड़ी सुंदर निर्गुण के गायक और मेही गीत के गायक और सभ्य गायक। अच्छा गीत गावेले और वह सब खूब प्यार दुलार भी दिले और बहुत मधुर भी गावेले, अच्छा लगेला। हमने के खुद इनकर फॉलोअर हैं सन, हम खुद सुनीले। ई हमन हमरा भाई तपेश्वर चौहान जी के भगिना उर्फ चेला भी भइले। भगिनो हुवन, चेलो हुवन, तो हमनियों के चेले बराबर बड़े भगने हुवन। ई हमार भाई होवन और लाल साहनी जी, ई लोग भी उपस्थित बा। ई हमार शिष्य होवन जितेंद्र गिरी जी। रुआ सबसे ये निवेदन करे विचारू मूर्ति पर रुआ सब खूब कृपा बनाई, ये सबके मौका दी, दरवाजा बुला के गीत संगीत से आनंद ली और सभ्य गाना बजाना। आई सब गारा गारी बेटी रोटी वाला गाना बजाना ना। एमे केहू कथा वाला बा, एमे केहू मेही गावे वाला बा, एमे केहू कथा प्रसंग जितना मन करे उतना सुनी। इनका से कौन प्रकार के गाना सुनी, मुन्ना बाबू के, नथनी बाबू के, उ सब गीत सुनी। आरा बलिया के लोग कितना सुंदर टान में गावेला। इस सब चार वैरायटी के गाना गावेला, चारों में चार गो स्वाद बा। और ये हमारे बड़ लड़का हुवन, जो सब जानते बने पंकज पुरी नाम हो। लड़काइए से जब ये पैदा भैले तो तनी हम चल गए प्रोग्राम में। ई गईले पढ़े तो तू कहने स्कूल से भाग गईले, तो औसो जाके कुंभ के मेला में भेटैले हैं। धक लेनी तो मैंने खूब बढ़िया गाता रहे, वो सबका सेवा भी करता रहे। अच्छा बाड़े, मार्केट में खूब अच्छा बाड़े। क्या कि जानते मनी इहो हमार भाई प्रिय भाई हमन। ए बरा रहनी को ठीक हो तो बड़ी हमरो को डांटो तल फट फट चुप फट फट सोरे चबाका के सोरे चबाका सोरे खाओ रे को जी बाग मामा एक तो कलर जाती ले एक बार जंगल पर मार दे रही करे पर तोड़ बोरे फूट गए। ये हमार चेले होंगन तो ये जैसे दूज के चांद जगह निकले वो कबो कबो भूला भटके आ जाला। आई ये सुदामा चौहान जी महाभारत के भाई तान लगावे वाला, माने सही बुझाला जे हाँ ये लड़त जयद्रथ से कम यू ना घींचेला, साचो बाण मारेला। अगर ब्यास सावधान ना रहो तो फाइट चलाइयो दी। वो महाभारत गावेला, बुझाला जे हाँ सही लोगता बीरबल उतर गई बा मार्केट में। और वह सबसे ये निवेदन करब, इनको के आशीर्वाद दी, इनको के आशीर्वाद दी, भाइयों का आशीर्वाद दी, हमारा चेलों का आशीर्वाद दी। और कैमरामैन बम्बे से चल के बड़े नाम है सत्येंद्र शर्मा जी। चैनपुर पचमुखी एगो मंदिर बा, वही जी यहाँ के अस्थाई पता बा। अच्छा तो बम्बे रही लेकिन के अच्छा सर, यहाँ के बॉम्बे में का करेंगे कुछ कोनो काम? यहाँ के पहले फिल्म के शूटिंग करते रहे। अच्छा, तो संगीत से इहों के लगाव रहल बा। ये जी बोला के लिया गई पहले तो यहाँ के लड़ाई में लड़त रही, दुकान में मोड़ दे बढ़िया बजावेले, बढ़िया समाज में इज्जत बा, प्रतिष्ठा बा। भगवान बाल परिवार सब खुद दिले बा। अच्छा माता पिता के एगो भक्त हुमन, माने सर सत्येंद्र उर्फ श्रवण कुमार माता पिता के भक्त। कलाकार के जो नियम है, जौन मान प्रतिष्ठा रहेला उ रखेले शर्मा जी। रखेले बढ़िया आदमी हुवन, ऐसन व्यवहारिक बात बहुत कम बात। और गारा गारी से इहो बड़ी दूर रहेले। कौन ब्यास के चाहे जो में हम जाए जाना में बेटी रोटी लोग कर तो के भले नम के रोटी खाई तो सोचे ले निमने में जाए 2 रुपये कमे मिले, लेकिन ना केहू हमारे के गोरिया हो ना हमके को गोरियाई। इनकर माने रुचि है। और श्रोता से विशेष हम निवेदन करब, ये चारू आदमी पर हुआ सब ध्यान दी और ये गाना बजाना जौन गाओ तलो तनी लाइक करी आ खूब आशीर्वाद दी। कमेंट में अच्छा बात दी, ये बाबू लो अच्छा गाओ, तनी को भजन सुनाओ, तनी को निर्गुणपुर भी सुनाओ बाबू, तनी को भगवान अष्टजा में गवाई लेकिन नीमन गवाई। यही के साथ पूरा बिहार के, उत्तर प्रदेश के, झारखंड के, हिंदुस्तान के जमुना राज्य में जे भी हमार भाई गार्जियन जे छोट भाई बड़ भाई जे भी रहता बसल बा, जे सबे सुखी रहो,
सबे स्वस्थ रहो, महादेव सबके बना कर रखी। हर हर महादेव। जय भारत माता की जय हो। बाबा महेंद्र नाथ की जय हो। जय माई हो। थावे वाले की जय हो। हर हर जय। महादेव। पंकज पुरीवन आइल बड़े ही कहते रहे जे चाचा एक दिन हमारा यहाँ भोजन के कब समय देता है, तो सावन के बाद इनका यहाँ भोजन बा, वो भोजन में हम जाए रउआ सब के लाई बा के हम बताए रउआ सब आए, एकदम जरूर बड़ी जरूर। कमाता रही हो। हमने के रोड चपकल कर बेटा बाप के ना ढोई तो के ढोई, ये लोग के भरोसे बानी। हम तो अपन यहाँ जाइले ठुकुर मुकुर जौन लोग कहेला उगाइले बजाइले, लोग आशीर्वाद दे देला, दाल रोटी चल जाला। बाकी ई सब स्टैंडर्ड गाय कर लो हमके बाद भगवान भगवान कहिले, 2 रुपया लोग दे देला, गोड़ लाग लीले, आशीर्वाद मिल जाला, घरे चली आइले। जय हिंद, जय भारत, जय बिहार, जय भोजपुरी। भोजपुरी कलाकार आज मीटिंग रहा, कलाकार लोग के एगो सकम कहिले लोग पूरा ताली उली बजाओ लगे, संगठन खूब आगे जा रहा बा। जय हिंद, जय भारत।